भक्त धिनदास जी महाराज की। लगभग 12 महीना में ढोलक जिंजारे आज हीज बजाया हो। खुलिया कीकर काम कोनी पड़े भाई, रात रा 5-5 करोड़ रुपया तो खाली गायां ना, गौशाला रा नांव बोलां जिती रात तो निकल जावे। जद भजन तो गावां तीन, तीन ही भजन गावां बी पेड माथे। ढोलक वाळो तो खाली वो गाड़ी में ही बेवे, बस दूजी सीट ही ढाबियोड़ी है। इने आज ही ठा पड़ी खालड़ो हकीकत किरो है। हाँ। आ ढोलक खुद रोती वेला, आज कोई लागे गावणियो कोई दूजो है। जणी इने घड़ी घड़ी ऊभी करे, तपेड़ी ने करे जो। हैं? जय हो, जय हो। मने पूछ्यो दिन रा कि यो कार्यक्रम स्टेज रो है, घरेलू है? मैं कियो आज कार्यक्रम बट काढण वाळो है, कोई स्टेज है, कोई घरेलू है। हाँ, थाने कर दे सुबह गुल बोतला साढ़े जेड़ा। हाँ भाई, कुछ एड़ा असामाजिक तत्व है जका साहब फालतू री जका राजनीति करे ना, गौशाला में पया खावे, गोचा करे जका। जैसे साहब गौशाला चला रही है, माडाणी तंग करी, चारो कठूं आयो, गंगानगर री स्लिप देवो, स्लिप हिलगी बेळो, चारो आईगो ना। आ तो कोनी साहब, कोई दो तगारी भरन घर ले गए तो रसोई में रोटियां पौता भाई। अब भाई गाय रो चारो है, गाय रे आयो है, ठीक है, 2 रुपया कोई टोल में हला लागे वेला, एड़ो कोई धरती माथे नहीं है जो गाय रा पैसा ने आपरा घर में यूज करे। 8, 9, 10 महीना कोई गौशालो चलावे आपरी जेब में, जे 500 रुपया कोई काढवाने खर्चे में होगे तो वो 200-500 देवण की औकात भी राखे, क्यों इतो मोटो बीड़ो लेर चाले जो खावणी ओक नीत कोन राखे साहब। कई लोगां रे कारण आज ये गायां रोडां माथे दुखी पा रही है, इर वास्ते। देखो अबे भगवान री जेड़ी कृपा है, बीड़ो तो मोटो है, 7 नवंबर 2021 ने दिल्ली वाळो बहुत मोटो बीड़ो है। गाय ने राष्ट्रमाता घोषित करने वास्ते एप्लीकेशन भी पहुंच गई है, लेकिन बस वो झंडो मिल जावे कि गाय राष्ट्रमाता घोषित, पछे गाय आपने रोड माथे एक भी नहीं मिले। और जेड़ो भगवान हूं मैं कामना करूं, वोळाराम जी महाराज हूं, कि मैं जको बीड़ो लेर निकळ्या कि बीड़ा ने बाबूजी पार करावे, और ज्यूं बीड़ो पार वियो और बहुत बड़ो विशाल भजन संध्या रो आयोजन राखां बुढ़सा री कांकड़ में। हाँ, जय हो, जय हो। हाँ, हाँ। 7 नवंबर पाछा आता ही मोटी बात है, जकी थारे तेवड़ी उड़ी जकी जागण आपणी तरफ राखां, बहुत मोटी विशाल भजन संध्या। छो तो मान को कड़ाव में जीमो और बस आराम खाटा में नाण करो। हाँ, हाँ। हाँ साहब? हाँ। अबे भगवान पाछा कहर कियो, धिनदास जी थारा भगवान कीरे घर आया? धिनदास जी के इंद्र आयो गौतम के महलां, अहिल्या रानी ने श्राप दियो, तू पत्थर की बण पापणी, उसमें भगवान प्राण दियो। इंद्र और गौतम, गौतम ऋषि कुण हा? गौतम ऋषि हा बजरंग बली रा नानो जी, अहिल्या ही बजरंग बली री नानी और अंजलि हनुमान जी री। अच्छा, जोर बोले के न्यू कहे भाई, मैं। अच्छा, तानसेन खेवड़ी होले बोलियो ना। हाँ। इंद्र आयो गौतम रे महलां। सज्जनों, गौतम ऋषि को नियम थो, सुबह री 4 बजती कूकड़ो बोलतो, और कूकड़ो बोलते ही आपरो धोतियो लेर गंगा जी स्नान करने वास्ते, ये रोज का नियम था, कूकड़ो बोलते ही स्नान करने गंगा जी में जाणो। अब इण टाइम देखो, बूढ़िया ने पूछो, कूकड़ा बेटेम का कोनी बोलता? अबे तो हाइब्रिड होगा साहब, जद निंदरा ही कोकड़ा करे, कूकड़िया री कोई बात नहीं रही अबे। पहली कूकड़ो सुबह बोलतो, परभात होता ही बूढ़िया उठ जाता, भाई भाग फाटगो, यानी गांव में कूकड़ो बोल गयो। 4 बजता ही कूकड़ो बोलतो, गौतम जी स्नान करने जाता, रोजीना को नेम हो। एक दिन इंद्र की मति खराब होगी, इंद्र विचार कर्यो, 4 बजे कूकड़ो बोले और गौतम स्नान करने वास्ते महल छोड़ गंगा जी जावे, नी वे तो काले कूकड़ो 1 बजे नकली बोलाऊं। ओ 1 बजे नकली कूकड़ा की आवाज सुण उठी, स्नान करने जाई, जिते आपां ईरा महल में चोरी करने जावां। ओ इंद्र होच्यो। इयां कर, अब नकली कूकड़ो कुण बणे? कोई बेरूपियो वे जो कुछ बण सके, कूकड़ा कुण बणे? मिनख तो कोई बण जावे, बांदरा कुण बणे? अबार कोई मिनख ने कहते, "तने 2 घंटा बांदरो बणनो," बो कहे, "साहब, तू भले 1000 रुपया जेसीबी ने देवे ज्यूं मने दे दे, ए बांदरिया कोई बणी जाए, कूकड़ो कुण बणे?" जरा कोई मानव ने पूछ्यो कि कूकड़ो कुण बण सके? कियो सा, कूकड़ो चांद बण सके। चांद आपरो रूप चेंज करे और आपरी गली काट सके। इंद्र जाए चांद ने कह्यो, "चांद, तने घंटा 2 घंटा रो एक काम करनो पड़ी।" बोले, "प्रभु बोलो।" अब इंद्र को कहणो कुण नटे? काई काम करनो? बोले, "थने काले रात री 1 बजिया गौतम रा महल रे बारे कूकड़ो बणन आवाज लगाणी है।" बोले, "लगा देऊं।" चांद बण्यो कूकड़ो, दिन रात री 1 बजी, आया गौतम रे दरवाजे, जोरू कूकड़ा की आवाज करी, आवाज करता ही गौतम जी री नींद जागी, ले धोतियो और गंगा जी स्नान करने आगे गया। रात री 1 बजिया गंगा माता निर्वस्त्र सूता, ज्यूं जाय पाणी में हाथ घालियो और कियो, बेटा गौतम, आज बेगो कियां आयो? बोले, मातेश्वरी, बेगो नी आयो, कूकड़ो बोलियो जण आयो, कूकड़ो बोलता ही मैं भीर वियो। बोले, बेटा, आज कूकड़ा दूजा, थारे घर में चोर बड़गा, थारे में वियो धोखो। अरे बेटा, पाछो जा। वो आलो आलो धोतियो हाथ में और गौतम जी बठूं उठियोड़ा आवे। बोले, माँ कह दियो, आ चोरी वी अपणे घर में। आयो गंगा माता कनूं दौड़ी दौड़िया गौतम जी पाछा आवे तो गेट रे बारला पाड़े चांद कूकड़ो बण्योड़ो बैठो। अरे मोटो धोखेबाज थूं, थूं नकली कूकड़ो। अभी धोतिया रो झाटको दियो ज्यूं कूकड़ा रे माथे आलो आलो धोतियो, छांटा लागा कूकड़ा के पांखड़ा माथे। चांद रो मुंडो वेगो काळो। आज भी रात रा देखो चांद रे हामी काळा काळा धब्बा है ना, ए काळा काळा ठपका उज्योड़ा, ए गौतम जी बे धोतिया रे छाटका दिया पाणी का, बे धब्बा लाग्योड़ा। अब कई बूढ़ा डोकरा ने कोई छोरा पूछे, नेना नेना पोता, बाबा चांद माथे कांई हो? बाबो कहे, चांद माथे खेड़ी, खेड़ी रे हेठ डोकरी, डोकरी कने घोनो, डोकरी बैठी बैठी चरखो काते। डोकरी उठे कोई फैमिली में गी हुई है? अठे तो टंटेर भूखा मरे, उठे एकली कांई करे? ईं बैठो बैठो टंटेर पोटावे। ऊपर डोकरी है रे, नीमड़ा रे माथे घोनो बांध्योड़ी नो। हो, हो। क्यों घोनो तो राकेट मेली है। कोई घोना है, कोई डोकरियां है। हाँ, और सिर्फ एक ऋषि को श्राप लाग्योड़ो, बींको मुंडो काळो है, आज भी काळो है। हाँ, चांद ने श्राप दियो, मुंडो कर दियो काळो। थोड़ा गेट रे मांय बड़िया, गौतम जी तो हगळा ने श्राप देता गया। अंजलि 12 साल की हनुमान जी री माता, रात री 1 बजे आपरी बेटी ने श्राप दियो, जा थारे कंवारी रे पुत्र वेला। बा बच्ची धूजण ने लागी, पिताजी कांई बोल रिया हो? मैं 12 साल की बच्ची, म्हारे कंवारी रे पुत्र वे, दुनिया मने जगत बोलण देला कोनी। गौतम ऋषि री बेटी रे कंवारी रे बेटो वियो, पुत्र वियो। पिताजी, ओ काम, मैं ई काम में भेळी कोनी। ए चोर कण आया, कुण चोरियां करी, कुण बेरूपिया लाया, कुण कूकड़ा बणाया, मने ध्यान कोनी, पण मने बीचे क्यों मार रियो? मैं आपरी गाय हूँ, कन्या हूँ, मने कंवारी रे पुत्र को श्राप क्यों दियो? पिताजी, आपरो वचन पाछो लेवो। बोले, बेटा, मुंडा मूं छुट्योड़ो वचन पाछो नहीं आवे, लेकिन एक बात है, कंवारी रे पुत्र तो वेला, लेकिन जको थारे पुत्र जन्मेला, वो महावीर योद्धा, दुनिया में नाम कमावेला, दुनिया दिन उगता ही बीरो नाम लेवेला, ए बजरंग बली। एड़ो पुत्र पैदा वेला, दुनिया बीरी जय जयकार लगावेला। जा, और थारो श्राप नहीं, वरदान है। जद जलम्या महावीर बजरंग बली। अंजलि ने श्राप देने के बाद श्राप दियो इंद्र ने। इंद्र ही फिरतो बजोड़ो। चोरियां करने वाले फिरिया, चोरियां तो, चोर तो यूं मिले, कठे ताळा खुला हुआ, कठे मेळा में फिरे वो, हेंडा बेचण वाळो फिरे ज्यूं। इंद्र फिरतो महल रे मांयने कियो, ए, थोड़ी नेड़ो आ, प्रसाद लेतो जा। अरे ठा पड़ गई कि जा 12 कोस में 12 मास में हरिको नी बरेला, नी बरसे आज। 12 कोस 12 मास में हरिकी बरसात कोई बताओ कोई गांव में कि धप्पो बरसात वेगी 100-100 किलोमीटर में एक हरिकी। 100 किलोमीटर तो घणो वे, खेतूं खेत हुकोड़ो राख दे, गाय रो हिंगड़ो हुकोड़ो राख दे, ओ हिंगड़ो आलो, ओ हुकोड़ो। बूढ़िया ने पूछो आप, ई खेत में निनाण करे अन बरसात बरे। अरे उणने हमचार हुणिया कियो, कांई बात कियो, बुढ़ाना दिखे तो आडी कांकड़ बेवे। कागला के म्हारे तो छतरियां ही घर में पड़ी हाल। ये हकीकत है। हाँ, घणा राख दिया साहब, घणा गांव रा। अबके देख लो। हाँ, है? अबके तो घणा है। अरे कई अणने में गया जको। अन जालोर, सांचोर अबार, और कालो और पाछो जालोर जाणो। कई गांव में हाल बीज कटा में पड़िया, लिछमी घालियो।